जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ होहू, मस्त होहू, बढ़िया होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो। अउ आज के मोर ब्लॉग अभी शुरू होत संगवारी हो, शाम के चालू करे हंव। मैं कपड़ा लेगे बर आए रहेंव, एदे शाम हो गे, तो फिर आज के मोर ब्लॉग अभी चालू होवत हे। तो आज महाशिवरात्रि हरे संगवारी हो, सब्बो संगवारी मन ला महाशिवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। आप सबके जीवन महादेव हर खुशियों से भर दे संगवारी हो। अउ सब कोई आज के दिन ला बहुत सुंदर ढंग से, बढ़िया अउ अच्छा से मनाहू। हमन भी मनाबो संगवारी हो। मतलब यहाँ हर जगह, बहुत से जगह भंडारा वगैरह हे अउ कोई जगह शिवलिंग स्थापित होवत हे, कोई मन घर में कत्था पूजा करात हे आज के दिन ला शुभ मान के। तो आज बहुत कुछ होत हे यहाँ। अब सुबह से ही गाना स्टार्ट हे महादेव जी के चले के, अउ का हे, रैली वगैरह भी पहली दिन निकल गे रहिस हे। आज कोई मन पूरा कुछ कहीं करात हे घर में पूजन वगैरह, बहुत झने यहाँ पूजा होवत हे संगवारी हो यहाँ, और भंडारा वगैरह भी हे। दो तीन जगह सुने हंव, मतलब ये हमरे मोहल्ला बस में, और एती ओती जो है वो अलग हे संगवारी हो, मैं अपन मोहल्ला के बतावत हंव। तो सबके दिन आज मस्त रहय, महादेव के कृपा। कैसे हो संगवारी हो, आप सब झन कमेंट करके मोला जरूर बताहू, ठीक है ना? हमन तो एकदम मस्त हन संगवारी हो। तो आज के दिन आप मन कैसे मनाए हो, मोला जरूर बताहा संगवारी कमेंट करके। भोलेनाथ के बारात निकले रहिस हे संगवारी हो, तो अनु मन निकाले रहिस हे, अपन मंदिर तक ले गिस हे घर से। तो अनु मोला बहुत टाइम के बुलाए रहिस कि भाभी चला ना घर में, वहाँ भुइयां हे, ऐसे करके गे नहीं रहेंव संगवारी हो। तो फिर एमे रहिस ना सड़क में, त यहाँ पास जब बाहर निकलिस त बुलाइस हे अनु, हाँ चल भाभी आत हवन ऐसे करके। फिर हाँ कहिके निकले रहेंव संगवारी हो, तो मैं नहीं जाऊँ ऐसे करके, मतलब का बोलथे, फिर भूमि बोलथे आ ना भाभी वहाँ पास से देखत हस घर से, एती आके देख ऐसे करके बोलिस ना। तो फिर वो साइड गे हंव संगवारी हो मस्त। तब भोलेनाथ के बारात जाए ला पा गे, बहुत बड़ी बात है संगवारी हो यार। तो कान्हा जी मन ला ना, मतलब चार ठो कान्हा जी रहिस हे, तो दो ठो ला भोलेनाथ बनाए रहिस हे, अउ दो ठो कान्हा जी ला भोलेनाथ बनाए रहिस हे, अउ दो ठो ला माँ पार्वती बनाए रहिस हे संगवारी हो। अउ मस्त ओकर मन के का बोलथे बारात निकाले रहिस हे, एकदम अच्छा लगिस हे। जो भी हो, छोटे से खुशी ला अगर बड़े के रूप में देखबे तो वो बड़े ही लगथे, है नहीं संगवारी हो? त ना का बोलथे मस्त द्वार पूजा भी होइस हे, और माला वगैरह ऐसे डाले वाले रस्म भी होइस हे। और बाकी मंदिर में बहुत कुछ होइस संगवारी हो, लेकिन मैं कुछ कारणवश मंदिर नहीं जा पाए हंव संगवारी हो, तेकर वजह से मैं मंदिर के पूरा वीडियो नहीं ला पाए हंव। लेकिन का बोलथे, जितना ये साइड होइस ना, बाहर मा घर से निकलिस हे तो, और वहाँ तक जब मंदिर तक गिस हे, मैं पूरा वीडियो बनाए हंव संगवारी हो, तो मैं वीडियो क्लिप डारहूँ। मैं तो मस्त एंजॉय करे हंव, मस्ती करे हंव, और का बोलथे, आप मन भी मैं डालहूँ तो एंजॉय करहू संगवारी हो, है ना। आप मन ला देखही इसे करके ही मैं बनाए हंव, न मैं थोड़ा सा देखे हंव त मैं ही बस देख लेते हंव, लेकिन संगवारी मन भी देखही भगवान भोलेनाथ के बारात कर। टूट गई। मंदिर में लगाए नहीं है गाना, शादी में। मंदिर जगह लगाओ, उसी लगाओ, मंदिर जगह, वो जगह। चलते नहीं। रूम के फटाका लगाए। जय बोलाते जाओ, जय बोलाओ, जय बोला। बोल शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। अरे चला जाबे, कैसे करबे? बोल भोले बाबा की जय। नाचो ना, नाचो। नाची तो वीडियो कौन बनाई? फटाका, फटाका लगा। जोड़ दे रही शायद। अउ बचे रे। नहीं, मत करो। वो साइड में कर दो जरा, साइड। तो देखिए, बरतिया मन। कैसे आवाज नहीं आता ना, बॉक्स में? भैया का फुलझड़ी में ना। पानी कोन निकालही पानी? पानी डालो, पानी डालो। अरे वीडियो बना। रुक जा, वीडियो बना दे बाबू। हाँ, ले नाच। चल। ए, डैडी, बाजू मा। वाह। ओके, चलो, चलो। अउ ला ना, लड़की मन भी हे, लड़की मन भी पहिना हे। ए, वरमाला दे डाला। बारात वाला कहाँ था, कहाँ था? ए ले भाई। आए हम बराती के। ए, कैमरा मैन ना। हाय, बोला। बोला, ए मत पहिना, दे, ए मत, ओ मन। अउ मेरा पहिना दे। ओ मन एला, ये मन ला पहिली पहिना। लड़की मन पहिली पहिना ही, ये मन ला, लड़का मन। चलो, वरमाला वाला। ए, लड़की मन पहिली पहिना ही बोला थी। ताली बजा, ताली बजा, ताली बजा। लड़की वाले मन झुकथे, झुका। अब ले पहिनाओ, चलो। पहिनाओ। पहिनाओ। नहीं झुकते। उठा। उठा ना, उठा नहीं। पहिना। उठा, पहिना। वाह, झुका, झुकाओ, मतलब, नहीं झुकेंगे। झुका दो, झुका दो, झुका दो। नहीं झुके ना भाई। नहीं झुकते, नहीं झुकते। चल। बाय। बाय। भैया। यहाँ तो फोटो की वीडियो बना का। चल, उठा, पहिना। ले थाली पकड़, मैं उठात हूँ। ये ज्यादा नटखट हे, पहले बता दो। चलो पहिनाओ। अरे, क्या बात है, क्या उठा लेती है? ले चलो पहिनाओ। नहीं हो, बोल। जरा नहीं खोले। जरा भी दिखा रहे। इसको कर दो भाई। ताली बजाओ। चलो, चलो, अंदर चलो। चलो, चलो, चलो। अरे, मंगलसूत्र है। अंदर में। अरे, अंदर में, अंदर में। हाँ, बेटा। ए, लड़का मन बैठी हो साइड में, जाओ। अभी बैठी कर लो। बाल नहीं दिखत वो, वो झेलावा जात रे, माहू होत पूरा अंदर में हे रे। अंदर में हे, दिखत हे? नहीं दिखत हे। दिखत रहिसे। चल, बाल ला डारे हस ना। चल, चल, उठ, चल, अब भइगे। उठे मेरे, चल। त जा, जा, नाली में कूद दे। जानबूझ के डाले हे यार। चल, उठ ना। का करबे, मैं नाली में कूदबे? ते दिया फूकबे? नाली में बाल ला फेंके, झांकत गा। नाली में फेंके बाल ला झांकत हे। जाओ, पानी बहा के। अउ ये दिया फूके के चक्कर में हे नीरज बदमाश। नीरज बदमाश ह दिया ला फूके के चक्कर में हे। How how कर दे, पिटू। नीरज ले how how कर दो, नीरज। How how कर दो। और यहाँ ना संगवारी हो, मतलब हमर जो रहिथन वहाँ, का बोलथे कि आज बहुत से जगह भंडारा बंटत हवय, त मैं ना संतोषी माता के मंदिर में जो भंडारा बंटत रहिस यही पास में, तो दीदी मन गिस हे, मतलब वर्षा के मम्मी ह, तो वर्षा भी गे रहिस हे, नीरज भी गे रहिस हे, तो हमन ह, मतलब दीदी बोलिस चल प्रसाद झोंके बर जाबे, मतलब संतोषी मंदिर में भंडारा दथे, त यही पास में ही तो हे, अइसे कहिके, त हाँ, अइसे कहिके गे रहेन संगवारी हो, प्रसाद झोंके भी लाए हंव मैं ह। का बोलथे, सब्जी दिसे, पूड़ी दिसे और हलवा दिसे संगवारी हो।